तोर चल पाँच बड़ा है तो निकलता बाबू चल बुआ धरा दी छाका से तब पता चली पानी पिया बाबू पानी पियास बहुत ज्यादा कलावा तानी ए मगर पानी नहीं पिया बाबा के पानी बड़ा पियास लगा साला है पानी के बियर देते बाबा के आय हाय की पूजावा मरी गइला ये मुखिया जी आप हां बाबू का बन मुखिया काम गावे लौंडे हो बाबा चिन्हत हो गांव में 3 साल पहले एक लड़की के निर्मम हत्या भइल वो गांव के सरपंच रहे मुखिया लेकिन वो गांव में कैसन भूचाल आयल कि पूरा के पूरा गांव मारल गए सिर्फ है मुखिया ही बचल बा रुक जा तो के बाबा लगे सही करती चल चल आज चल तो सही कर दी हां बस चलो हम लोग चलो काम किया बैठे भाई बाबा आज देखत नहीं के का हो गइल बा अरे इतना बड़ा खतरनाक चुराइल बारे लगातार खतरनाक मंत्र मारे पाई पंडित से रही पहले बेटे पकड़ ले गिराई ये दक्षिण चला जाले नहीं तो चले अरे भवानी जाला रुदवा पर के जोन बहिरिया के पेड़वा बा वही पे काली ऐसा सवारी रहेले वह धैले बा ए भवानी सही कह दे जल्दी कर ले चिड़िया के गांव फाड़ दे काला से फील्डवा में घुमाता हूं लाओ ओके लाओ लावत हई हां लाओ बाबा महाराज की जय हो चला चला खुश रह का भइल बा रे चला का भइल बा का बाबू काला से दिन भर घुमाता जो एक पुरिया सुरती ले आ बेटा जाती बाबा अब जाते जो जल्दी ले आ